आज के दिन में मेटली ब्लॉक के छात्रों के द्वारा मेटली ब्लॉक बीडीओ विप्लव विश्वास और पंचायत समिति के सदस्य विक्रम रुंडा को एक डेपुटेशन दिया गया। इसमें उल्लेख है कि पश्चिम बंगाल पुलिस रिक्रूटमेंट और अन्य सरकारी नौकरी की भर्ती में कुछ ऐसे सरनेम निकलकर सामने आ रहे हैं जो एसटी कैटेगरी में नहीं आते। साथ ही साथ पब्लिक सर्विस कमीशन के 300 नंबर के परीक्षा में हिंदी अनिवार्य करने को लेकर भी ब्लॉक डेवलपमेंट ऑफिसर को डेपुटेशन दिया गया। आज इस डेपुटेशन में अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा के अगुआ डॉक्टर जय प्रफुल्ल लकड़ा, हेमंत कुजूर, राज उराव, निर्मला रोतिया, अमिता चिक बड़ाई और अन्य सदस्यगण मौजूद थे। देखिए पूरा रिपोर्ट। जोहार। हमने मन अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा बटले मटेरियली बीडीओ ऑफिस में एगो डिपुटेशन देवे के लिए आए रही। हमने मन पुरजोर विरोध और निंदा करिल department of personnel and reforms जे एगो नोटिफिकेशन निकाले है 15 मार्च 2023 में। वो नोटिफिकेशन कर माध्यम से हिंदी नोटिफिकेशन के माध्यम से बांग्ला और नेपाली के एक तो कंपलसरी लैंग्वेज के रूप में West Bengal public service commission कर परीक्षा ले कर देवल जाए और ये परीक्षा 300 नंबर कर हुई। तो ये नोटिफिकेशन कर हमने पुरजोर विरोध और निंदा करी और हमने मन डिपार्टमेंट जे डिपार्टमेंट निकाले है और सरकार के आह्वान जलाए कि नोटिफिकेशन जल्द से जल्द रद्द करल जाए। काले की अगर ये नोटिफिकेशन होते तो डुअर्स और तराई क्षेत्र में जहाँ बेसी भाग आदिवासी स्टूडेंट मन हिंदी स्कूल कॉलेज में पढ़ा थे वो मन भारी संख्या में सरकारी नौकरी से वंचित हो जाए और आवे वाले दिन में हमने मन के रोजगार नहीं मिली और सरकारी नौकरी के माध्यम से हमारे स्टूडेंट मन, छात्रों मन, हमारे जीवों मन जे एक तो एक उच्च उच्च पद वाला नौकरी करेखन जाए वो नौकरी से वंचित हो जाए। से हमने आह्वान जनाते कि इके जल्द से जल्द रद्द करल जाए और यह सब विषय लेके हमने मन आज बीडीओ साहब से देखा कर ले और करते सब बात उठा ले। साथ में जे फेक एसटी सर्टिफिकेट का जो चैले लाइक है हमने मन चाहिल कि वो सब जितना भी फेक एसटी सर्टिफिकेट कर माध्यम से जे मन नौकरी चाकरी लेवत हैं वो सब कर तदंत हो और जल्द से जल्द वो जितना भी फेक एसटी सर्टिफिकेट के रद्द करल जाए। काले के अगर ये सब रद्द नहीं होते तो बहुत संख्या जो आदिवासी मन के जो नौकरी है वो सब फेक सर्टिफिकेट वजह से खाए देवल जाते और हमारे कर जो आरक्षण कर जो प्रावधान है हमने मन के नौकरी चाकरी शिक्षा ले उनके दोसर मन उठा लेते। इके लेके आदिवासी समाज बहुत चिंतित है। इके लेके आदिवासी युवा मन, महिला मन, छात्रों मन बहुत चिंतित है और इके लेके बहुत सारा जगह मीटिंग करते हैं, चर्चा करते हैं, बातचीत करते हैं।